सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले। ये है जानकी के लड़के और कुछ लड़के जो गोटियां खेल रहे हैं। दुकान पर मिठाई किन के खाए जाकर माइक से मांग के लिया ना। पैसे जाते नहीं। अरे हमरा बाबू कहाँ रहो ओबरा से हो खेला तनी हां। अच्छा ला लिया किन के खा ला जा। अच्छा जा तनी जा। माय बाप रे 10 को रुपए दिली खाए मिठाई कुरकुला जा तनी निमन रखना का सुना तारू हो कहाँ बारू हो तेरी घरवा में नइखी का दो सुना तारू बोली। अरे बाप रे बाप इधर द हसुआ होने पूरा खेत में के धान काट के आवत तनी। अरे बाप रे बाप सब कटा गई। हाँ सब कटा गए और बाकी बा उहे 4 कट्ठा कटनी है उ बाटे अभी और 2 कट्ठा होने का बाप पंडित जी लोग खेतवा बोने का भी फिर शाम के जाए। हाँ शाम के काटे में तनी पानी द देखो पूरा गर्मी हो गल बा। ली पानी द पानी द अब बबुआ कहाँ गइल बा? उन्हें गइल पैसा लेके मिठाई खरीद। मिठाई किने गइल बा? पढ़े ओढ़े गइल रहल? तो गोली खेलत रहल। तनी पढ़ाऊ के भेजी ह तनी पढ़ी तबे नु समझदार होई। पढ़ी लिखी तबे नु तनी कुछ करी तबे नु हम के बुढ़ारी में अब कितना हम कमाए खेती बाड़ी। अब गोली खेले गरल होई से बिहान से भेजे। अब हमरा से खेती बाड़ी ना होई वो पढ़ी तो वो खेती बाड़ी थोड़े ना करी। पढ़ी तो कुछ बनी अफसर बनी कहिया हमनी के दिन बदली। बड़ा गर्मी होता हो 10 मिनट उठंग जाई। वाह ठीक है कहत तारू तनी अब 4 मिनट उठंग ली। सुना तानी ए जाए ना खेतवा का बकरी करी चरा दिए सकहीं। शाम हो गल का हो? हाँ जाई खेतवा का ने तना भइल बा कि पतो नहीं खेल चलत कटले बानी जन बकरिया सब जियान कर दियो सब तो अपन हो ने गाय भैंस तो चरावते बारन से जियान तो कइए दी हम से जाई देख के आई। हां तो हम जा तनी देख के आवे। वो बात on काट देम हसुआवा द हसुआवा कहाँ बा ले जाई ली द ठीक से रही हो बबू आई तो खाना उना खिया दियो। ठीक है बाबू रे बाबू यहाँ बारे रे नहीं आवा तनी आवा नहीं नहीं ए नहीं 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 ए नहीं
ए का भई रे बबुओ का भई माई मर गइल जा ई कैसे रे का भइल बबुओ हट सत का भइल बबुओ माई मर गइल कैसे का भइल लख यार हम खेल के आवत तनी माई चिल्लाई लिया कुछ भइल लख नानू पहले से हाथ टेक रहा अब तोर पापा कहां पर है गोल बानु खेत में जो तो बुला लिया तो कोई के हंगा भइल बा ए भल ठीक कर लिया देख तो का हो गेल के कर काले जा तो बाजार तो भेटाई रहे हमरा चलो का भइल रे माई के हाथ टेक गइल का भइल बा हो ए लोवा तला तो हमनी में सब जान तर बबुआ माई काहे एंग सुतैले बरल हो का हो गइल बा सुना बबुओ हां हां अभी दुनिया में नहीं खेल रहल अभी ए ऐसे मत बोला लो हमार बबुआ के देखी हई हमार बबुआ टूटा पर हो जई हन ऐसे मत बोला लो छोरो अब तोहरे मुंह देख के बबुआ अब सियान हो जई हन पोस पाल दे तो सियान हो जाई माई जाग ना अब माई मोबाइल खेल के मत रो बाबू हमर मत रो ए माई मत रो बाबू हमर मत रो अब के पैसा दी कहाँ चल गइलू हो ए बाबू ए अरे बात ना रो उठाओ सुना रे उठाओ सुना रे उठा पापा उठा ए उठा बाबू उठ भय से भय रोला से वापस आ जाई चल गेलो सुन ना मन के बतिया सुन बाबुआ के मायो कहाँ चल गई ए सुना बतिया सुन हमनी के ए माई सुन अब भय से भय छोड़ बड़ा के अब कहीं लकड़ी कहीं काटे के चल अब मेरा के ले चल जा धान तो खेती कइल जा अब भय से तो हर के बा हाथ के बीमारी रहल की अब केकरा हाथ केकर बा मौत के कब मरी के ना के जानता चलो अब आगे पर काम बढ़ावल जा चुप बाबू मत रो के देखियो ते बारनु हम त खेता जा रही ता एकरा के रखी है अच्छा चले के आगे के काम बढ़ावल जा काम बढ़ा चले का जानकी के मर जाने के 6 महीने बाद बाबू गोर लागिले बाबा खुश रह काहे उदास बैठल बार अब का करी ओह तनी बाबू हाँ बाबा बोली लड़के के तो मुंह देखत तनी तो हमरो माया लागल बाबू हमार का करे जानकी के चल गइला के बाद तो बाबू हमार एकदम उदासे रह तो यार लड़के तो आराम से तो पानी एक लोटा दी और तारा घर में ना एगो जनाना बना एगो बेटियो रही तो वाला खाए को बना के तो दिक्कत तो होते बा हाँ ये तो 6 महीना हो गइल तारा ओकरा गुजरला कहता नहीं कि हमार बात रखबो तो कहत नहीं कि बियाह कर ले लड़का के मुंह देखो ना बाबा ई हमरा से ना हो सकेला जानकी के चल गइला के बाद अभी ना हो सकेला जे रली से हम जानकी रली तो ऊ छोरो ना ऊ चल गइल कोनो अपना लड़का के सहारे हम जी ले हैं ना ऐसन देखो लड़का तो तारा से छोट बा ई तो बड़लहिए बा छोट तो बाबू हमार छोट बड़लहिए बा अरे बाबू एकरा के समझाओ सो ना तोरे खातिर न कहत तोरा एगो लड़का खातिर हां काका देख लइको के उ लइका के न टूटा पड़ा है वो कल शादी कल मान ले लोटा कहीं से हरसो पे से बोलो कि लोटा पानी तो तरह के दिनु ई तो बड़लहिए बाप का करे मन नहीं के कहता जानकी के चल गइला के बाद कुछ निमन नहीं खेला गत बाबा छोरा ना उ लोग शादी नहीं करत दुगो कल तू दुनिया तो करते बात कल हमार बात मानो जे रलियो से हमार जानकी रली तू छोरा ना जानकी के तू भूल जा जानकी दुनिया में रही तब न कहाई अब मान चल के दुगो शादी नहीं करत कल तू तारे लइका खातिर लइका के मुंह देखत नहीं ओइ सब राय विचार कर के दू चार आदमी नहीं है ठीक बा रौरा कहत तानी लोग तो ठीक ये उम्र में अब के शादी करी हमरा से अब रौरे लोग बताई लो रौरा लोग तो कहत तानी लो शादी कर लो भाग बुरबक टेंशन काहे लेता रे हमनी बानी सनु हमनी तोर शादी कराम सो कोनो लड़की कौन शादी करी अब हमनी कराम से तोरा कहता नहीं सनु हमनी बानी सो हमनी भरोसा नहीं के तोरा बाटे भरोसा तो हम तोर शादी कराएम
तो ठीक बा अबे लड़के के मुंह देख के अब कॉल है। तो ठीक बा हमनी चलता नहीं सर। ठीक बा बाबा गोर लागिले। जियत रह। चला आ गई नी सर, ये घर है। तारा के पाके हम धन्य हो गए। हमूर हुआ के पाके बहुत खुश बानी। अब हमरा लगता अब हमरा जानकी के एहसास के अब कमी ना होई। रउआ कुछो के कमी ना हो। हम तारा के तोहफा के रूप में हम तारा के कुछ देवे वाला बा। का देवे वाला बा? हमार एगो लड़का बा, ओकरे के तारा के तोहफा के रूप में देवे वाला बानी। तू ओकरा के इतना प्यार दुलार दी है कि ओकरा माई के कमी महसूस ना हो और तारा के ही उ अपन माई मानो। रउआ ओकर चिंता मत करी। ओकरा के हम अपना जान से भी ज्यादा ओकरा के रखे हम चाहे। हाँ तो यह विश्वास तोरा से बाटे हमरा। तू ओकरा के मतलब कोनो चीज के कमी मत होके दी है। कुछो के कमी ना हो। तो हम बबुआ के बुलावत तनी, ठीक बा? हाँ बोलाई। हाँ पापा। एने आओ। प्रणाम मई। खुशी रह प्रणाम बाबू। पापा। खुश रहा बाबू हमार। हेने आवा हेने। हइये तार मम्मी हई, देख इनके साथे तारा रहे के बा। आ इनके साथे जौन भी चीज चाहिए तू अपना नईकी माई से मांगी। तू इनके के अपन माईए समझिया बेटा हमारा। हाँ तू हमरा बेटा के एकदम खुश रखिया। कौनो चीज के दिक्कत ना होखे। ठीक बा तब हम जाता नी खेत खरियानी देखे सब कैसन बा। तू लड़का के साथे घर में रह, तब तक ले हम शाम तक ले आ जाए। जाता नी। ठीक बा रउआ जाई। बबुआ के हम कुछो के कमी ना होखे दे। बबुआ के हम रखे अच्छे से। ठीक बा बेटा जाता नी। हाँ मम्मी के परेशान मत करिया। भाई भाई हमरा का पैसा दो, हम जाता नहीं मिठाई किने। का करबे पैसा रहते? हम मिठाई खाए। मिठाई खाए? खाली तू मिठाई खाबे ना? अरे जाओ पानी लिया एक लोटा। गर्मी से ने जान जाता इनकरा मिठाई भागता। जल्दी ले आओ। का जाने क्वेश्चन हमार कोरम भाग बा कि आते आते एगो हमरा लड़का भेटा गेल हो हमरा छातिए पर चढ़ल बा। का जाने क्वेश्चन जगह हमार शादी हो गई ऐसा हमार किस्मत। आ का जाने ओबरा से गइल बा पानी भरे। का जाने का करता रे छोकरा? का करता रे? आओ ताली माई। एगो पानी भरे के भेजनी तो तोरा 24 घंटा पानी हमार पहिल के माई रहा तो पैसा देत रहे। ते हमरा काम करा। पैसा चाहिए। तार बाप पूजा तो हमरा के दे गइल बा का? हैं की तरह के देले चली नैहर के जौनो 2-4-10 हजार रुपया बहुत तरह के दे दी। हैं पहिल के माई रहा तो ठीक रहे। जो जाके हमरा खातिर किन ले आओ फेयर लवली। जो दुकान से किन जा। पैसा ले लियो ना बाटे थी डाटी में फसले बनी 10 रुपया जाके जल्दी किन के लिया। मिठाई मत किना तो मार गई। चल छोड़ दे जल्दी चल। 2 रुपया का मिठाई किन ले। 1 रुपया में से अगर कम कर देले देखा तो वही छापर बहुत मार मारम की तोर माई याद आ। अच्छा बाकी किन ले। बाकी किनबे तो दादा दी हन बाकी। चल जल्दी। ये लड़का खाली पैसा पैसा। पैसा के बुझा तो हम फैक्ट्री खोल ले बनी कि पैसा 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 दे दी। हाय बाप बारे तेरे 22 हैं बूढ़ मरद पे लिया के धो दिलसन हमरा के। का जानी के बियाह हमार लागल कहल सा कुछ और करा दिल सा कुछ और। आ एगो लड़के ही हमरा के धो दिल बरस के हमरा छाती पर मुंह दरत रह।
आ ऊ चल गल बुढ़वा खेत में हैं ये करत रही हम घर में करत रही एगो काम नहीं होते लड़का से पानी भरे के भेजनी तो वहीं टाइम लगा दिल एगो दुकानी भेजनी सामान लिया के फेर लबी है और चेहरा हमारा के दुखरा था ओजा रोनी है तो घर एक दिन भर में 4 हाली लगाओ तुम फेर लबी चिकन चाकन रोनी है आजाद है न तो उहे रही न तो हम रही कहा जन्नतिया वही बरा सगन में गरा गइल बा कादुन को कहां रहले हेते हैं ले ले यार ना बोला ना कब खा गइल किन के खा गइल हेते तोरा का पैसा दे हाय बे ना देर के खा गइल हैं छोड़ गली हमरा छाती पर उधारे खा जाए चल तोर दबाव हम मियां झाड़ गइल बस तोर दबाव में मत से बाप रे बाप मामा बोल की मार रहल तो ठीक रहला हमार बोल की मार रहल तो ठीक रहला ना अंगोलन करतला अभी रात में भाग रहा था नहीं अभी देखो ना ये सूत गल का दो हम भागा नहीं कहाँ बारू हो सूत गल बारू का आ गई नहीं हाँ आ गई नी उठा बैठ बाप रे बाप बबुआ कहाँ बा ए बबुआ अब के तरह ला यही जा गइल है केनो खेले केने बा बुलावा ना देखी ना बहरिया जाके न तो नहीं खेलो कत घर में केनो गइल ठीक बा देखो तनी चिउटा ए बाबू ए हमरा बबुआ के देखला हो सरे बिना देखनिया सब बाप रे बाप केने दू भाग गइल बा हाँ। ए बाबू हमरा बबुआ के देखलू ओ आऊ दिगो स्टेशन पे ट्रेन धकला दिगवाली गइल ओ ट्रेन धक चल गई ट्रेन पकड़त रहलो हां बाप रे बाप केने चल गए रे अरे बाप रे बाप का बबुआ कहीं नहीं खे मिलत हो ना मिलल है ना हो तू कुछ गजन कैलू हो का बबुआ के हमरा हम काहे खातिर बबुआ ना तू गजन कैल ही हो खबू तबे उ कहीं गइल बा लइका से पूछनी हो तो कोई गोरा कहता दू गोरा खेलत रहन से तो कहता हन से उ नहीं खेल खेले एक गोरा से पूछनी हो तो कहता उ दिगो स्टेशन पर ट्रेन पकड़े गइल ह तू कुछ ना कुछ गजन कैले हो जरूर अरे बाप रे बाप हम ई बियाह क के एकदम गलती कैले बानी ठीक लोग कहेला दूध सरका शादी ना करे के माई भा माई आई तो इहे गजन होला लइका बिगड़ जालन तो हमार लइका हमरा के छोड़ के चल गइल ठीके लोग कहेला घर में सवत ना लियावे के हमार लइका हमरा के छोड़ गइल हे भगवान अब हम का करे जानकी हो जानकी हम बहुत गलती कैली हो जानकी और तू हमरा के अपना लगे बोला लो हो जानकी ए जी लागत है बुढ़वा मर गए चला ठीक है बल कम से कम एगो कुफुत तो हमरा दूर हो गल अब हम आजादी से जिए नमस्कार ई वीडियो कैसन लागल कमेंट करके जरूर बताएं और लाइक करें जा और शेयर करें और हमरा चैनल के जरूर सब्सक्राइब कर लेब जा आ ई वीडियो बनाए के उद्देश्य ई बा कि कोई भी ऐसन काम मत करे ई वीडियो खाली मनोरंजन खातिर बनावल गइल ह आ एकर उद्देश्य ये बा कि कोई भी अपना घर परिवार में ऐसन मत करो आ कैसन लगल वीडियो जरूर बताएं जय भोजपुरी जय बिहार।